कराची जो शहर अथव कराची जो शहर हिते विख विख ते दोखे जा दुकान अथव हिते धूड़ मां धन पैदा कंदा आहिनि पोइ दरवेश अव्हां जहिड़ा मोरख माण्हू त धन खे धूड़ करे हलिया वेंदा आहिनि पर हा हिन फल में अहिड़ा बि माण्हू कोन्हनि जे सभई चीटर ऐं दोखेबाज़ हुजनि अहिड़ा बि माण्हू अथव जेके पत्थर मंझां हीरो बणाईंदा आहिनि हीरो धन हिकिड़ी कुदरती दाता जेका हर कंहिंखे न मिलंदी आहे पुट तूं अखियूं खुली वई अथई न पंहिंजे भाइटे खे वठी सिधो ॻोठ वञ ऐं पोइ दुकान ते वेह ऐं पंहिंजे दुकान ते पंहिंजी महिनत ऐं मज़दूरी कर सलामती अज़मत खे असां ॻोठी ॾींदासीं बसि